नमस्कार भाई लोग, का हाल बा। कल कौन भैया लाइव आइल रहन 30 मिनट के लाइव, और बिना कुछ बोले थोड़ा बहुत ही बातचीत में अपना विरोधी लोग के बढ़िया जवाब दिलन। जवाब ऐसे ही दिल जाला, सीखे के चाहिए इनका विरोधी लोग के कि कैसे जवाब देवे के रहे। बियर फराक वाली 1 नंबर पर ट्रेंडिंग करत है अभी गाना म्यूजिक में। अब ये सब बड़का प्रूफ तो कुछ हो नहीं सका। जितना जना बाड़े जास यूट्यूब पर देख ले का भाई। हर हर गंगे के कल अपना प्रमोशन भी किए वीडियो के माध्यम से। बाकी लोग तो आवता बको बको बोलता जाता कहता खोदम खोदियाई का जाने का करी। 18 तारीख के गाना आवत है उनकर कातिल, बहुत मस्त गाना बा। पूरा उस गाना के एंजॉय करे के बा। बियर फराक वाली। नमस्कार।